हेलो गाइस, नमस्कार। मैं निशा दो अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। और सुनाने जा रही छठ पूजा गीत। आपको कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा। जब से चढ़ल कार्तिक महीनावा, जियरा हमरो डेराय, जियरा हमरो डेराय। जब से लागल कार्तिक महीनावा, जियरा हमरो डेराय, जियरा हमरो डेराय। पियवा रहते दूरी देशवा, पियवा बसथे दूरी देशवा। नारियल के से मांगाए, नारियल के से मांगाए। पियवा के भेजब हम चिट्ठिया, पियवा के भेजब हम चिट्ठिया। पिया के लेबै बोलाय, पिया के लेबै बोलाय। जब से लगल कार्तिक महीनावा, जियरा हमरो डेराय, जियरा हमरो डेराय। पियवा के पियवा बसथे दूरी देशवा, केरवा के से मांगाए, केरवा के से मांगाए। पियवा के करब हम फोनवा, पियवा के करब हम फोनवा। पिया के लेबै बोलाय, पिया के लेबै बोलाय। जब से लागल कार्तिक महीनावा, जियरा हमरो डेराय, जियरा हमरो डेराय। पियवा बसई दूरी देशवा, पियवा बसई दूरी देशवा। सुपवा के से मांगाए, सुपवा के से मांगाए। पियवा के करब हम फोनवा, पियवा के करब हम फोनवा। पिया के लेबै बोलाय, पिया के लेबै बोलाय। जब से चढ़ल कार्तिक मसवा, जियरा हमरो डेराय, जियरा हमरो डेराय। पियवा बसई दूरी देशवा, पियवा रहई दूरी देशवा। दौरा के से मांगाए, दौरा के से मांगाए। पियवा के करब हम फोनवा, पियवा के करब हम फोनवा। पिया के लेबै बोलाय, पिया के लेबै बोलाय। ये गीत आप लोग कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा।